पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। कि ड्रम सेट लैला डबल केट हो सरवा पगल। ड्रम सेट लैला डबल केट हो सरवा पगले। ऐसन उजुबुक सरवन देखनी। ऐसन उजुबुक सरवन देखनी। आंगन में आके सरवा नमवा हंसवले। आंगन में आके सरवा नमवा हंसवले। अरे पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। कि ड्रम सेट की थाली लैला डबल केट हो सरवा पगल। थाली लैला डबल केट हो सरवा पगले। ऐसन उजुबुक सरवन देखनी। ऐसन उजुबुक सरवन देखनी। बैठे के भैया सोझा बैठेला नलिए प। बैठे के भैया सोझा बैठेला नलिए प। समझावत भइले हो देरिया। सिखावत भइले हो देरिया। अरे पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। कि बाल्टी लैला डबल केट हो सरवा पगल। कि बर्तन लैला डबल केट हो सरवा पगले। ऐसन उजुबुक सरवन देखनी। ऐसन उजुबुक सरवन देखनी। बैठे के चौका प बैठ गइले माड़ो प। बैठे के चौका प बैठ गइले छत के रेलिंग प। उतारत भइले हो देरिया। सिखावत भइले हो देरिया। समझावत भइले हो देरिया। ऐसन उजुबुक सरवन देखनी। ऐसन उजुबुक सरवन देखनी। बैठावत भइले हो देरिया। सिखावत भइले हो देरिया। पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। पत्र दिखा के तिलक ले अइला कह दिहला बड़ी देर। कि बर्तन लैला डबल केट हो सरवा पगल। कूलर लैला डबल केट हो सरवा पगले।